प्रेजेंट बाय ललित रिकॉर्डिंग स्टूडियो बाराबंकी। हो सखी शादी में जहिया से आइला हमरे अखिया में उहे समैला। हो सखी शादी में जहिया से आइला हमरे अखिया में उहे समैला। हो बानी दे चैन चैन मिले ना लड़ते नजरवा से। बानी बे चैन चैन मिले ना लड़ते नजरवा से। दिल लागल बा हमार सखी रे देवरवा से। दिल लागल बा हमार दीदी के देवरवा से। दिल लागल बा हमार सखी रे देवरवा से। सिंगिंग बाय अमरीश यादव। जहिया से देखले बानी ओकरा के सखिया निरखे नयन खाली ओकरे सूरतिया। जहिया से देखले बानी ओकरा के सखिया निरखे नयन खाली ओकरे सूरतिया। धड़के लागल हमर छतिया हम भाग गइनी उहवा से। धड़के लागल हमर छतिया हम भाग गइनी उहवा से। दिल लागल बा हमार सखी रे देवरवा से। दिल लागल बा हमार दीदी के देवरवा से। दिल लागल बा हमार सखी रे देवरवा से। देखले बा जब सखी हमरा के आके हम नहीं देखनी रह गइनी ले जाके। देखले बा जब सखी हमरा के आके हम नहीं देखनी रह गइनी ले जाके। करेला प्यार हमसे यादो अमरेश हो। रहेला फेरा में राइटर हरीश हो। राइटर हरीश हाँ राइटर हरीश। राइटर हरीश दादा राइटर हरी हो। करेला मान बात करे हम रोजे ललितवा से। करेला मान बात करे हम रोजे ललितवा से। दिल लागल बा हमार सखी रे सुरसवा से। दिल लागल बा हमार सखी रे सुरसवा से। दिल लागल बा हमार सखी रे हरिसवा से। डीजे मनीष रक्सौल। प्रेजेंट बाय ललित रिकॉर्डिंग स्टूडियो बाराबंकी।